फुक्कसितं ज्वजलपा, नमस्कार। अले अमेरिकाय् च्वनादीपिं फुक्कसित गुड मर्निङ। अथे यानाः नेपालय् च्वनादीपिं फुक्कसित गुड इभिनिङ धाधां, अले फुक्क थाय् च्वनादीपिं समय अनुसार जिमि अभिवादन स्वीकार यानादिसँ ला। थौं जितः ग्वाहालि यायेगु लागि चाहिँ झी वासव राजोपाध्याय ला। अले वय्कलं द हेल्प यानादीगु धाःसां चाहिँ डिस्टेन्स लर्निङ प्रोग्राम छगू चाहिँ इम्प्लिमेन्ट यानाः थन अमेरिकाय् चाहिँ इम्प्लिमेन्ट यायेगु खँ जुयाच्वंगु तर्खरय् चाहिँ वर्ल्ड वाइड रूपय् स्वइबलय् चाहिँ फुक्कसिगु व हे साझा समस्या थें खनेदयाः अले फुक्क मिले जुयाः वंसा अझ बांलाइ ला धकाः चाहिँ छगू कन्सेप्ट रेडी जुयाः नं वःगु दु ला। अले उकी चाहिँ जिं स्वयेबलय् आःतक खँ ल्हानाबलय् फुक्क झीगु लिडरपिन्सं चाहिँ वर्ल्ड वाइडय् they are really willing to participate in this program. This is really छु धाःसा चाहिँ जिमिगु लागि चाहिँ तःधंगु हे। जिं आः थ्व झी नेवाः देय् दबू ला। व नेपालय् विभिन्न थासय् वनाः चाहिँ थ्व झी कल्चर, नेवाः ल्याङ्ग्वेज उत्थान यायेगु लागि चाहिँ वय्कःपिन्सं यानाच्वनादीगु हे दु। छु दु मखु ला, व नेवाः देय् दबू वय्कः धायेबलय् नेवाः देय् दबू नं इम्प्लिमेन्ट यानाच्वंगु प्रोग्रामय् उकी गय् यानाः जुयाच्वंगु दु, उकी च्यालेन्जेस छु वइच्वंगु दु, उकी बारे चाहिँ थःगु न्वचु तयाबियादीत जिं नरेश दाइयात जिं फ्लोर बियाच्वना का। नेपाःमा नरेश कुमार ताम्राकारजु, छिं नेवाः देय् दबूया पाखें चाहिँ छिं यक्व हे कुतः यानाच्वनादीगु दु, उकिया लागि जिपिं फुक्कसियां छिकत सुभाय् नं देछानाच्वनाच्वना। छिगु थःगु चाहिँ अनुभव, छिं चाहिँ नेपाःया चाहिँ झी नेवाःतय्गु चाहिँ छगू डेटा, छिं नेपाल भाषा स्पिकर अर नन स्पिकरतय् विषयलय् छिं धयादीदिल। व आँकडा, व डेटा स्वयेबलय् चाहिँ ग्यानापुसे च्वं। छिके ग्यानापुसे च्वंगु आँकडा खः व। अझ व सिबय् नं म्हो जुया वनाच्वंगु दु वास्तवय्। अले छिं छगू क्वथिक धयादिल, झीके चाहिँ पहिला सुरुलय् चाहिँ छिके इन्ट्रेस्टेड पर्सनत यक्व दइ, क्लासय् लिपा चाहिँ सेकेन्ड फेजय् वंकी जुइ। व जिगु नं अनुभव खः, जि नं न्हापा नेपालय् दुबलय् चाहिँ सिक्किम दार्जिलिङ तक नं वंक वनागु खः, अबलय् नरेश दाइ नं नापं हे दीगु खः ला। व चाहिँ फर्स्ट फेजय् चाहिँ झीसं चाहिँ व ब्वंकीबलय् भतिचा न्ह्यइपुसे च्वनी, भतिचा थाकुया वल कि त्वःता वनी। अय्जुया चाहिँ व सिलेबस दय्केबलय् नं झीसं चाहिँ भचा व चिजय् नं बिचार यानाः चाहिँ झीसं सिलेबसत दय्के डेभलप यायेमाः। मेगु पति खँ चाहिँ झीसं खँ ल्हानाच्वनागु थौं चाहिँ डिस्टेन्स लर्निङया पति। डिस्टेन्स लर्निङ व झीसं चाहिँ डाइरेक्ट क्लास कायेबलय् चाहिँ यक्व हे पाः, यक्व हे डिफरेन्ट। उकी माथि नं झीसं विदेशय् च्वंपिन्त नं मिले जुइक, अमेरिका, युरोप, अस्ट्रेलिया, हला, थुकी फुक्क थाय् लन्डन, फुक्क थाय् मिले जुइक चाहिँ झीसं चाहिँ युनिभर्सल सिलेबसया खँ ल्हानाच्वनागु दु। अय्जुया चाहिँ झी विज्ञतय्सं नं व झी मस्तय् साइकोलोजी, अले चाहिँ अनं लिपा टिनएजरतय् चाहिँ साइकोलोजी, अनं लिपा चाहिँ 40, 30 प्लसपिनिगु चाहिँ मनस्थिति गय् च्वं धकाः वय्कःपिन्सं डेफिनेटली बिचार यानाः चाहिँ सिलेबस दय्केत बिचार यानादी धकाः चाहिँ जिगु मनंनिसें उकिया चाहिँ भलसा कयाच्वनाच्वना। अले आः चाहिँ जिं नरेश कुमारजुयात हनेबहःम्ह झी चाहिँ WNO USA च्याप्टरमा वय्कः एडभाइजर नं जुयादी नेपालपाखें। वय्कःयात सुभाय् देछानाः झी देवदास मानन्धरजुयात इनाप यानाच्वनाच्वना। थःगु एक पति खँ, अन वास्तविकता नं खने दत, न्यने दत। स्कुलय्निसें कयाः गुलि लेभल तक गय् यानाः चाहिँ ब्वंकाच्वंगु दु, गभर्नमेन्टपाखें नं गय् प्रकारं चाहिँ झी थ्व एक्जाम कायेगु पति, अले ब्वंकेगु पति ज्या जुयाच्वंगु धइगु छिं चाहिँ कनादीदिल। जिं चाहिँ, जिमिसं थन च्वनाः स्वये धइगु खालि व हे न्युज जक खः। विश्वभाषा कलेजय् चाहिँ, विश्वभाषा क्याम्पसय् चाहिँ नेपाल भाषा ब्वंकेबलय् चाहिँ अब प्यम्ह न्याम्ह स्वम्ह प्यम्ह बाहेक मरु हं, नेपाल भाषा ब्वनीपिं मरु धइगु न्युज नं वःगु। व गुलि तक सत्य खः जिं मस्यू। जिगु थःगु हिसाबं ला झीसं गु थौं झी नेपाल भाषा लर्निङ च्यालेन्जेसया पति झी गु खँ ल्हानाच्वनागु दु, व नं युनिभर्सल प्रब्लमया रूपय् चाहिँ झीसं कयाच्वनागु दु, वर्ल्ड वाइड थ्व प्रब्लमया रूपय् झीसं कयाच्वनागु दु। नेपालनिसें कयाः विश्वया विभिन्न थासय् च्वंपिं नेवाःतय् चाहिँ छगू हे रूपय्, छगू हे फुक्कसियां च्यूताः नं दु, उके चिन्ता नं दु, फुक्कसिया उके इन्ट्रेस्ट नं दु का। तर समहाउ झीसं व क्लिक याये मफुनि, उके व इन्ट्रेस्ट झीसं चाहिँ ग्र्याब यानाः चाहिँ न्ह्यःने ब्वये मफुनि। जिगु थःगु हिसाबं ला नेपाल भाषा, जिगु थःगु जक पर्सनल विचार। नेपाल भाषा विषयलय् चाहिँ विश्वभाषा क्याम्पसय् चाहिँ अय् यानाः चाहिँ ब्वंकाच्वंगु टाइमय् अन ला 4000, 5000, 10,000 मस्त दयेमाःगु खः, अन वनेमाःगु खः, मनूत दयेमाःगु खः। अन मरु नि ब्वंकीपिं, अन ब्वं वनीपिं मरु। व गय् जूगु खः व? जिं चाहिँ व, झी आः स्वनिगलय् चाहिँ म्हो जुया वनाच्वन खः, ठीक जू का। व जिं माने नं याना का। 19, 18, 19 वर्ष सिबय् चाहिँ क्वय्‌पिं चाहिँ मस्तय्‌सं चाहिँ मब्वं। नेपाल भाषा चाहिँ खँ मल्हाः। जिगु हे भिन्चापिन्सं नं खँ मल्हाः का दुनि। आः व समहाउ उके चाहिँ दोष जिं मस्तय्‌त बी मखु का व। छाय्‌धाःसा मांबौनं कुतः यायेमाः, मांबौ हे चाहिँ इमि फर्स्ट टिचर नं खः का ल्याङ्ग्वेजया विषयलय्। आः व in compare to Indian community का। इन्डियन कम्युनिटी स्वयेबलय् चाहिँ इमिसं थःगु छेँय् दुहां वनीबलय् चाहिँ थःगु हे मांभाय् चाहिँ ल्हाः का। 90% थन अमेरिकाय् नं। अथे जुया अस्ट्रेलिया नं खइ, उखे युरोपपाखें नं अथे जुइगु दु। इन्डियनतय्सं चाहिँ झीसं इमिपाखें नं झीसं चाहिँ सय्का कायेमाःगु दु। इमिसं गय् यानाः चाहिँ व टेक्नोलोजी चाहिँ युज यात। छेँ दुने चाहिँ इमिसं मांभाय् खँ ल्हानाच्वंगु खना का ला। इभन झी नेपालय् नं चाहिँ मदया वनाच्वंच्वन। अब ला मांबौपिसं छ्यला वंकी चाहिँ जुइ हे चिज खः व। अय्जूगुलिं चाहिँ झीत चाहिँ थ्व नेपाल भाषा चाहिँ च्यालेन्ज, झीसं लर्निङ जक मखु, थुकी चाहिँ च्यालेन्जेस त यक्व दु। झीसं चाहिँ व च्यालेन्जयात चाहिँ एक्सेप्ट याना, एड्रेस याना चाहिँ न्ह्यःने वने फत धकाः धाःसा झी देवदासजुं धयादीगु थें झी चाहिँ थुके सफल जुइ फइ। झी व ट्रेडिसनली जक खालि व हे जक खः धकाः चाहिँ झी वन धकाः धाःसा व ट्रेडिसनली हिसाबं चाहिँ झी सक्सेस जुइ मखु। उके चाहिँ साइन्टिफिक वे नं चाहिँ भतिचा न्हूगु मोडर्न तरिकां चाहिँ क्लिक जुइ हिसाबं चाहिँ झीसं सिलेबस दय्के फत धकाः धाःसा झी डेफिनेटली झी चाहिँ सक्सेस जुइ। छाय् धाःसा न्ह्यागु नं चाहिँ झी फिल्डय् वनेबलय् छकः मखुसा निकः, निकः मखुसा स्वकः यानासां नं झी चाहिँ न्ह्यःने बढे जुइ फइ फइ। झी उके चाहिँ ल्यूने लाइ हे मखु धइगु चाहिँ जिगु विश्वास का। अय्नं यक्व यक्व सुभाय् दु हानं छकः देवदासजुयात। दिग्गज हनेबहःम्ह नेपालं चाहिँ रिप्रेजेन्ट यानाच्वनादीम्ह दु। झी हनेबहःम्ह विष्णु चित्रकारजुयात थःगु नुगः खँ प्वंकेत यक्व यक्व सुभाय् ला। पिने न्ह्यःने फुक्कसियां म्हस्यूम्ह डेभिड गेल्नर ला मखु ला। वय्कलं धयादीगु छपु चाहिँ जिं व क्लिप्स छिकपिन्त क्यने। वय्कः ला फुक्कसियां म्हस्यूम्ह हे झी प्रोफेसर डेभिड गेल्नर। 1984 यागु टाइमय् छकः जितः स्वतु पकुम बहालय् सत्यमोहनया थाय् जितः स्वतल, जितः नवाकाबिल। काका छं नवायेमाः, छं नेवाः भाय् छं ला। जिं धाल, का नेवाः भाय् मतलब 50 वर्ष लिपा व नेवाः भाय् ला, व ला दल दइ, अवश्य दइ का। तर 100 दँ लिपा व भाय् दइ ला मदइ ला, व जिं धाये मफु का। मतलब दय्‌तसं भाय् सिना वनाच्वंगु दु व संसारय्। छाय् धायेबलय् व विश्वव्यापीकरण जुइ धुंकूगु। न्हापा गुलि भाय् दु, आः थौंकन्हय् उलि उस्त भाय् ज्या लाइ मजू। छगू छगू देशय् छगू भाय्, मतलब प्रधान, मतलब शक्ति दुगु भाय् जुइ धुंकल, व सरकारी भाय् जुइ धुंकल। अले मेमेगु भाय् लोप जुया वंगु दु। छगू व जु खँ जक खः, तर छिमिसं बांलाक बिचाः यायेमाल। गुकथं न्ह्यथ्याकेगु, समावेशी रूपं न्ह्यः वनेगु, व ला छगू झीसं छ त्वाःचा झीसं न्यना ला, डेभिड गेल्नरं धयादीगु थ्व झी 1980s पाखे धयादीगु पति मखु ला। थ्व झी नेवाः भाय् ला थ्व 50 वर्ष तक दइ, लिपा दइ हे मखु थें च्वं धकाः वय्कलं जुन धयादीगु खँ। आः जिं न्यनागु कथं ला वय्कः अबलय् चाहिँ वय्कःयात च्यालेन्ज झीसं नेवाः वर्गं फुक्कसियां बिल थें ला, you are wrong धकाः। But for somehow we are going on the same direction मखु ला, वय्कलं धयादीगु थें। So this is really a crucial time जुइ धुंकल ला। आः व हे हिसाबय् चाहिँ स्वइबलय् छगू निगू चाहिँ फुक्कसियां स्यू हे चिज ला। न्यागू पोइन्ट दु थुके मखु ला। आः खनागु पति झीगु Nepal Bhasa was Nepal's administrative language from the 14th to the late 18th century. That is a fact. Second point is चाहिँ, from the early 20th century, Newah suffered from official suppression. अले मेगु पोइन्ट चाहिँ, from 1952 to 1991, the percentage of Nepal Bhasa speakers in the Kathmandu Valley dropped from 75% to 44% धकाः धाःगु दु का ला। स्वाते ड्रप जूगु खने दु। अले अथे यानाः छु धाःसा चाहिँ युनेस्कों नं झीगु थ्व नेपाल भाषायात चाहिँ डेफिनेटली इन्डेन्जर्ड ल्याङ्ग्वेज धकाः लिस्ट याये धुंकूगु दु मखु ला। अले थ्व ब्याकग्राउन्डय् स्वयेबलय् चाहिँ छु खने दु ले धाःसा चाहिँ today Newah culture and language are under big threat धकाः चाहिँ कन्क्लुजन वः थें जिं ताय्‌काच्वनागु दु का ला। व छगू जुल थौंयागु वास्तविकता, which is fact, nobody can deny this, and we all are going through this हला। धाःसा चाहिँ आः मेगु छगू सिक्क ग्यानापु लक्षण छु खने दु धाःसा चाहिँ झीसं ल्याङ्ग्वेजया खँ ल्हानाच्वनागु दु, झी स्वनिगः नं, स्वनिगः जक मधासें अझ नेपाल मण्डलया झीसं खँ ल्हानाच्वनागु दु मखु ला। अन स्वयेबलय् जिमिसं नं थन अनअफिसियली, अफिसियली थ्व रिसर्चपिं थःगु हिसाबं यानाच्वनागु दु। छु खने दु ले धायेबलय् चाहिँ थ्व रिसर्चं छु क्यनाच्वंगु दु ले धाःसा, today in Nepal Mandal, most of the younger Newah population aged less than 19 years doesn't speak Nepal Bhasa at all. हला, व खने दु का। थ्व जिं थ्व समय सन्दर्भ हला, थौंया थ्व राउन्ड टेबलया विषय सुझाव धाःसा चाहिँ झी नेपाल भाषा लर्निङ, उके च्यालेन्जेस, भाषा इम्प्लिमेन्ट लर्निङ यायेमाः धकाः नं फुक्कसियां स्यू, यानाच्वंगु नं थाय् थासय् दु। नेपालया परिप्रेक्ष्य, नेपाल स्वयाः पिने थन अमेरिका, अस्ट्रेलिया, युरोप, मखुला, इभन जापान, अय् अय् थासय् नं थन ल्याङ्ग्वेज नेपाल भाषा स्यनेमाः धकाः नं जुयाच्वंगु हे दु फुक्क। तर छु जुयाच्वन धाःसा चाहिँ उके रिजल्ट चाहिँ अपोजिट वइच्वंगु दु नि, झन झन डिक्लाइन जुया वनाच्वंगु दु। व हे सन्दर्भय् जिं छिकपिं नाप थ्व सेयर जक यानागु खः, मखुला, what are the challenges? उके लागि चाहिँ जिं थन दीपक तुलाधरजुयात चाहिँ थन फ्लोर बियाच्वना का। छिं चाहिँ थःपाखें, स्कुलपाखें मस्तय्त छिं भाय् जक मखु, छिं शिक्षा बियाच्वना चाहिँ इमित छम्ह आः मनूया रूपय् चाहिँ छगू सिभिलाइज्ड मनू दय्केगु छगू कुतः यानाच्वनादिल। अय्‌जुयाः चाहिँ जिं चाहिँ छितः नेपाल भाषाम्ह वैद्य बा धकाः धया। छाय्‌धाःसा छिकपिं थें ज्याःपिन्सं हे थ्व नेपाल भाषाया मसःपिं धइपिं फुक्कं नेपाल भाषाया बिरामीत खः। अले झी सुनिता डंगोलजुपिं थें ज्याःपिन्सं, झी दीपक तुलाधरजु थें ज्याःपिन्सं चाहिँ वय्‌कःपिन्त नाडी छामे यायां गय् यानाः छु छु वासः बीमाः, अय् यानाः चाहिँ वय्‌कःपिनिगु थ्व चाहिँ ल्वःचा व चाहिँ पाय् ठीक जुइगुपति, यायेगुपति ज्या छिकपिन्सं कुतः यानाच्वनादिल। तर काठमाडौं झी चाहिँ स्वनिगः धायेगु खःसा ला न्हापांनिसें मेल्टिङ पट हे खः। मेल्टिङ पट हो। नेवाः राज्य धइगु हे छगू जात मखु, छगू समुदाय, छगू देश खः। अन न्ह्याम्ह वःसां नं नेपाल भाषाय् चाहिँ नवानाच्वनाच्वंगु धकाः झीसं खनाच्वनागु, ताय्‌काच्वनागु दु। थौं दुर्भाग्यवश चाहिँ झीसं चाहिँ थःगु हे भाय्, थःपिन्सं हे भाय् ल्हाये मसयाः व मेपिन्सं चाहिँ छिमि भाय् सिक्क बांलाः का धकाः धाल कि झी ए खः का ला, फलाना धाल कि चाहिँ खः, ढिस्कां धाल कि जक खः जुल। वनीगु झीगुपति गु चेतना खः, बाह्य चेतनाया चाहिँ भित्री चेतना चाहिँ दुनेया चाहिँ अवेरनेस वयेमाःगु खः। बिस्तारै बिस्तारै वइच्वनाच्वंगु दु। आः जिं खनाच्वनागु चाहिँ गय् धकाः धाःसा कुतः हरेक थासं जुयाच्वनाच्वंगु दु। तर झीगुलिं थपाय्‌धं ह्वः तह्वः जुल कि पर्कुं पर्कुं हे मलात का थन थाल का। निम्ह प्यम्ह ला वैद्य बापिं दु नि थन वासः यायेत। धइपिं मतलब नेपाल भाषा चाहिँ लागि चाहिँ कुतः यानाच्वनादीपिं वैद्य बात, टिचरत धायेत्यनागु का जिं चाहिँ। वय्‌कःपिं दु, कुतः यानाच्वनादीगु दु, तर ह्वः चाहिँ सिक्क तह्वः जुल झीगुपति। व ह्वः चाहिँ पर्के माल का, याकनं याकनं यक्व वैद्य बात चाहिँ झीसं प्रड्युस याये फय्‌के माल। नसा चाहिँ झीगु थ्व कुतः कुतः जुयाच्वनी, झी चाहिँ भतिचा ल्यूने लाः वनाच्वनी हला। दीपक तुलाधरजुं नं थःगुपति न्हूगु खँ कनादिया, जिमित फुक्क खँ चाहिँ छितः कनादिल। आः चाहिँ जि वनेत्यना झी अस्ट्रेलिया च्वनाच्वनादीम्ह दीप्त श्रेष्ठजु। वय्‌कः झी अस्ट्रेलिया चाहिँ रिप्रेजेन्ट यानाः नं थन झायादीगु खः। खुरा दुम्ह म्ह्याय्‌म्ह चाहिँ नेपाल भाषा स्यनाः चाहिँ तयातयादीगु दु। वय्‌कः झीसं झीत माःगु चिज वय्‌कः। झीगु चाहिँ कस्तुरी धइगु नं वय्‌कः, अन हे वासः नं वय्‌कः, मृत सञ्जीवनी नं वय्‌कः, व मां बौके दु का व चिज। व सुइके नं मरु का व। व वासः चाहिँ झी महाद्यःया तपस्या च्वंसां नं दइ मखु का। व चाहिँ मां बौके दुगुपति मृत सञ्जीवनी बुटी चाहिँ व मां बौके दु का। व मां बौनं थः मस्तय्‌त चाहिँ व बीमाः का। अय्‌जूसा तिनि झीसं चाहिँ थ्व झी सक्सेस जू वइ। अय्‌जूगुलिं थुकिया मूल चाहिँ मां बौयात हे वनी। व जिम्मेवारी, रेस्पोन्सिबिलिटी। उकी चाहिँ झीत ग्वाहालि, झी ग्वाहालि याइपिं फुक्कं दइ दु, उलिमछि झी दिग्गजत दु, फुक्कं दी हला। जिं चाहिँ आः थ्व फ्लोर झी दीप्त श्रेष्ठयात बीत्यनाच्वना। वय्‌कःयात चाहिँ थ्व थःगु नुगः खँ छु याःसा फ्रुटफुल जुइ, छु याःसा झीसं चाहिँ विदेशय्, छिं नं विदेशय् च्वनाच्वनादीगु दु, छिं आंकन अस्ट्रेलिया फुक्क खँ छिं थुइका च्वनाच्वनागु दु, छिगु एक्सपिरियन्स छु दु, झीसं छु याःसा झी सक्सेस जुइ धइपिं चाहिँ थःगु नुगः खँ चाहिँ तयेत जिं इनाप यानाच्वना। दीप्त श्रेष्ठ। दीप्तजुं धयादीगु खँ छु धाःसा चाहिँ थ्व झीगु युनिभर्सिटी एफिलिएसन माः थें खँ ल्हानादीगु, so that we can encourage people धकाः। आः चाहिँ जिं फ्लोर जिं स्वला, प्रोफेसर डाक्टर कमलकृष्ण जोशी, वय्‌कःयात फ्लोर बियाच्वना हला। वय्‌कःया न्वचु नं झीसं न्यने हला। छिं थःगु नुगः खँ तसकं बांलाक जिमित ध्वाथुइक थौं तयादिल। अले आः चाहिँ जि नरेश वीर शाक्यजु, नरेश दाइ, नरेश वीर शाक्यजुयाथाय् चाहिँ जि हानं वयेत्यना का। छम्हेसिनं चाहिँ नां ल्वःमन, तर दार्जिलिङया फुक्कसिनं प्रधान धकाः धाइ, मेबी महेन्द्र प्रधान जुइमाः थें च्वं का। वय्‌कलं चाहिँ जिं चाहिँ न्हि 11 घण्टा ब्वंकेगु का अन, विभिन्न स्कुलय् 11 घण्टा ब्वंकेगु। अले वय्‌कलं थः जब जिबय् त्वःतादिल चाहिँ जिगु ल्यूल्यू ल्यूल्यू हे वइगु का। व नेपाल भाषा सय्‌केत। न्हापा छगू चाहिँ वर्ड जक ज्वजलपा धाःगु जक वर्ड सःम्ह निला। निला चाहिँ वय्‌कलं चाहिँ न्हि 11-12 घण्टा जि नाप हे जुइगु जुल। अले अय्‌जूगुलिं चाहिँ निला लिपा चाहिँ वय्‌कः चाहिँ फर्रे नेपाल भाषा, जि नाप नेपाल भाषा खँ ल्हाये फत का वय्‌कलं। धायेबलय् चाहिँ कुतः यात धाःसा चाहिँ फय् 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 खनी धइपिं छगू चाहिँ जितः चाहिँ छगू व पाखें नं जितः छगू तसकं हे तिबः दइच्वंगु जुल। न्हाचः दीप्तजुं नं धयादीगु थें झी ल्याङ्ग्वेजयात चाहिँ खालि कम्युनिकेसनया लागि जक आधार मानय् यायेगु खःसा झीसं थ्व सय्के फइ नं मखु, छाय् माल धइगु इम्पोर्टेन्स नं सी मखु। थ्व चाहिँ झीगु आइडेन्टिटी खः धकाः चाहिँ झीसं दुनुगलंनिसें झीसं चाहिँ मनन याये फत धकाः धाःसा झीसं थ्व भाय् म्वाकातये फइ, झीसं स्यने नं फइ। यक्व यक्व सुभाय्। सुनिता जु हला, ब्युटी विथ ब्रेन धकाः धाइ नि। एक्ज्याक्टली हला, that's the case हला। माइन्ड फ्रोजन जुल। Content. We should focus on the content. We should focus टाइमया डिमान्ड छु खः, व स्वयेमाल थें च्वं। And we have resources. खालि रिसोर्सेसयात गय् यानाः युटिलाइज यायेगु मखु ला, उके फोकस यायेमाः थें च्वं। आः चाहिँ जि नरेश दाइथाय् वने का दाइ। यक्व यक्व सुभाय् छु। छिं थौंपाखें गु कुतः यानाच्वनादिल, व ला दय्त च्वछाये बहः हे जू। झीसं चाहिँ छिकपिं थें दिग्गजतय् पति गु एक्सपिरियन्स खः, वयात जिमिसं चाहिँ व कन्टेन्ट्सया रूपय् चाहिँ डेभलप याये फइ। कन्टेन्ट्स चाहिँ याः वये कार्टुन धकाः चाहिँ झीसं आः ला झीगु नं टेक्नोलोजी यक्व हे चाहिँ डेभलप जुइ धुंकल। झी नेपालय् नं आइटीलय् चाहिँ अझ 20 दँ न्ह्यः नेपाः वइबलय् नं न्यू जेनेरेसनतय्सं चाहिँ आइटीलय् चाहिँ अमेरिका सिबें कम मजू का हाकनं च्वंपिं न्यू जेनेरेसनत एकदमै का। इमित चाहिँ सही डाइरेक्सनय् चाहिँ झीसं यंका यात बा धाःसा अन्धाय् लगे लिक जुइका वः दु नि। अय्‌जुया व झीसं व कार्टुन झीसं डब याये माली हे मखु थें च्वं। अय्‌जुया उलिमछि झीगु चाहिँ एक्सपिरियन्स दुपिं आंकनं आः झीगु टेक्नोलोजी नं दुपति कन्टेन्ट्स यायेत थाकु नं मजू का। थन जिमिसं ट्राई यानागु, कुतः यानागु खः, कार्टुनया लागि नं थौंसिबें गुलि 3 दँ, 4 दँ ति न्ह्यः जुइ देवदास थन झायादीबलय् चाहिँ खँ जू नं खः कार्टुनया विषयलय्। तर जिमिसं चाहिँ व सिके थिके जू जुया जिमिसं थन चाहिँ एफोर्ड याये मफु। जिमिके आः व फोन नं उलि मरु, अय्‌नं चाहिँ यक्व थन नं टेक्नोलोजी चाहिँ थन हलिउडय् ज्या यानाच्वनीपिं झी नेवाःत दी का। तर वय्‌कःपिं जिमिसं एफोर्ड याये मफु का। अय्‌जुया थ्व कुतः चाहिँ नेपालपाखें जुल धाःसा व कन्टेन्टया विषयलय् व कार्टुन एनिमेसनत झीगु इन्टरनेसनल रिकग्नाइज क्यारेक्टरत तयाः झीसं चाहिँ झीगु कल्चर नं उके चाहिँ इनपुट याये फत धकाः धाःसा झी मस्तय् लागि ला वय् नं आःयात चाहिँ बांलाये फइ फु का। अले यक्व यक्व सुभाय् दु हानं छकः नरेश शाक्यजुयात। आः जि चाहिँ फ्लोरय् वनेत्यनागु दु, झी प्रोफेसर प्रेम शान्ति तुलाधरजुयात। झी प्रेम शान्ति तुलाधरजु। छिं चाहिँ तसकं बांलाःगु पति खँ जिमित कनादिल। वास्तवय् चाहिँ झीसं यायेमाःगु, झीसं थुइकेमाःगु खँ नं व हे खः, छेँय् दु नि। झी सुयां चाहिँ भाषा विरोधी सुं नं मखु। झी फुक्कसिनं चाहिँ जिं नं मचाबलय् नेपाल भाषा ब्वनेगु लागि गनं स्कुलय् ट्रेनिङ कयाः वयागु मखु। झी मध्ये सुनानं काःगु मरु, सुयां मखु का। अले वास्तवय् ला झी छेँय् चाहिँ चाहे बाः नाप खँय् भाय् ल्हानाः, मां नाप चाहिँ नेवाः भाषां खँ ल्हानाः, अजिपिं नाप, अजापिं वा बाज्या भाजुपिं नाप नेवाः भाय् खँ ल्हानाः सय्‌का वइपिं खः। साइन्टिफिकली नं प्रुफ जूगु चिज खः कि स्वंगू सिबें अप्वः ल्याङ्ग्वेज ब्वनीपिनिगु चाहिँ ब्रेन सार्प जुइ धइपति झीसं चाहिँ बांलाक हे थुइ थु। अय्‌जुया झीसं चाहिँ थ्व करिकुलम डेभलप यानाः चाहिँ न्ह्यःने चाहिँ बढे जुइगु टाइमय् झीत चाहिँ आःयागु सन्दर्भय् सान्दर्भिक जुयाः चाहिँ ट्रेडिसनली मखु कि साइन्टिफिकली वनेमाल का। ट्रेडिसनली मखु, साइन्टिफिकली वनेमाल। आःयागु छिकपिं थें प्रोफेसरतय् पति ग्वाहालि, छिकपिं थें एक्सपर्टाइज जिमित अवश्य माली। झीसं चाहिँ विभिन्न संसारभरिया भाषा चाहिँ झीसं न्ह्याक्व नं झीसं सय्‌के ज्यू। उकी मध्ये थःगु मां भाय् ला एकदम इम्पोर्टेन्ट जुल। झी चाहिँ थ्व यक्व हे चाहिँ झी थ्व, छु धाइ, फेसबुकपाखें नं यक्व हे जिं व कमेन्ट स्वया मखु ला। अंग्रेजी ल्हात धकाः, अंग्रेजी ल्हाये माल। फुक्कसिनं नेवाः भाय् थू जूसा झीसं थ्व नेवाःयागु पति व याये म्वाये मखु ला। थ्व मथूपिन्त नं थुइकेगु लागि करिकुलमया लागि ला अंग्रेजी ला आवश्यक जुइ जुल। नसा ला थ्व नेवाः भाय् जक थूपिन्सं जक थुइकेगु खःसा, स्वयेगु खःसा ला झीगु थ्व प्रोग्रामया औचित्य मरु। अय्‌जुया नेपाल भाषा मस्यू मथूपिन्त लागि थुइकेगु लागि नं थ्व प्रोग्रामया औचित्य थुइकेगु लागि नं अंग्रेजी भाय् नं आवश्यक जुल। थौंया अवस्थाय् कन्हय् अय् नं जुइ फु दिने कि चाहिँ झीसं चाहिँ नेपाल भाषा जक ल्हानाः चाहिँ फुक्कसिनं थुइमा, अय् दिन याकनं वयेमा हला, अय् नं खँ जू खला। आः झी चाहिँ स्कुलय् चाहिँ करिकुलम जुल, कलेजय् करिकुलम त अय् चाहिँ सिलेबस त न्हापा चाहिँ तयाः चाहिँ झीसं ब्वने जूसा ला झीत ला अगःचा मालं गजु, थ्व चाहिँ गजुचा लू थें जुइ जुइ झीगु लागि। तर आः उकिया सान्दर्भिक व थःगु थासय् जुया च्वंच्वने फु, तर झी थौंया सन्दर्भ धयागु झीसं चाहिँ अनलाइन डिस्टेन्स लर्निङ यायेगु लागि। आंकनं नेपाल भाय् चाहिँ स्कुलय् चाहिँ तल धाःसा वा कलेजय् तल धाःसा ला नेपालय् च्वंपिनिगु लागि एकदम एकदमै सौभाग्य जुइ। जिपिं थें न्याम्ह खुसी ला संसारय् सुं जुइ हे मखु। तर जिमित ला विदेशय् वये धुन, विदेशय् छगू कर्मभूमि यानाः चाहिँ मातृभूमि त्वःताः कर्मभूमि चाहिँ विदेशयात चाहिँ वने च्वंच्वंपिन्त, थन बूपिं मस्तय्त, थन माइग्रेट जूपिनिगु लागि नं माःगु जुजुया, अन जिमित चाहिँ डिस्टेन्स लर्निङ कोर्स त एकदमै आवश्यक। ला थ्व सन्दर्भय् चाहिँ निचोड वयेमा धकाः झीसं थ्व चाहिँ प्यक्वःगु चाहिँ झी भर्चुअल राउन्ड टेबल झीसं यानाच्वनागु खः। खालि प्रोग्रामया लागि प्रोग्राम जक यानाच्वनागु मखु थ्व। थुकिं चाहिँ छुं निचोड पिहां वइ धइगु चाहिँ भरोसा कयाः हे, उलि कन्फिडेन्स तयाः हे, छिकपिं थें ज्याःपिं दिग्गजतय् न्ह्यःने चाहिँ थौं थ्व चाहिँ छिसं थ्व थौंया च्यालेन्जेसत ब्वयेगु कुतः नं यानाच्वनागु जुल। अले आः जि चाहिँ मेगु फ्लोरय् वने, लिबां लिबां वये धुंकल। अय्‌जूगु जुयाः चाहिँ जि आः चाहिँ झी एसोसिएट प्रोफेसर तुलाधर जुयाथाय् जि वय्‌कःयाथाय् चाहिँ फ्लोरय् वनाच्वना। छि चाहिँ रेडी खःसा छिं चाहिँ थःगु नुगः खँ प्वंकादीत जि इनाप यानाच्वना। प्रेम हिरा तुलाधर जु। यक्व यक्व सुभाय् ला। धायेबलय् आः झी आइटी पर्सन नं जुल वय्‌कः। आः वय्‌कलं यानाच्वनादीगु झीत सेयर नं यानादिल। आः व खँ जक सेयर मखु कि, आः वय्‌कलं यानादीगु प्रोजेक्टय् झी नं इन्भल्भ गय् याना याये सिने थें च्वं। उकिपाखें नं वय्‌कलं बिचाः यानादी हे जुइ हला। प्रोफेसर डाक्टर ओमकारेश्वर श्रेष्ठ हला, वय्‌कः नं थन दी। आः थ्व थौं आः खँ जुजुं वःबलय् छु जुल धाःसा चाहिँ छगू चाहिँ झी ल्याङ्ग्वेजया कन्टेन्ट जुल। अले वया थुके गय् याना चाहिँ प्रेजेन्टेसन जुल। अले वया थ्व डिस्टेन्स लर्निङ नं पिहां वइच्वंगु दु। अले अथे याना छु धाःसा चाहिँ झी सर्टिफिकेसन खँ नं पिहां वःगु दु हला। So is there a possibility that थ्व झीगु सेन्ट्रल डिपार्टमेन्ट नाप झीसं छुं टाइ अप याये छिनी ला? वा, व छगू नं क्वेसन छगू वःगु दु धायेमाल, थ्व झीगु आःतकया डिस्कसन। अले मेगु चाहिँ छु धाःसा चाहिँ, how can we partnership नं जुल, मखु ला? अले how can we get your expertise, मखु ला? थुके थ्व झीगु प्रोजेक्टय् चाहिँ, how can we have that opportunity to welcome you, मखु ला? थ्व गय् याना वंसा चाहिँ जिं थें च्वं, व फुक्क छगू तयाः चाहिँ छुं धयादी ला? यक्व यक्व सुभाय् हनेबहःम्ह प्रोफेसर डाक्टर। छगू आः लय्ताःगु पति खँत नं, गुड न्युज त नं धायेमाल, बुखँत नं छिं महानगरपालिकाया खँनिसें कयाः सेन्ट्रल डिपार्टमेन्टं चाहिँ याःगु पति चिज, गुगु पति यायेत्यंगु करिकुलमय् चाहिँ समावेश जुइत्यंगु नेपाल भाषाया लागि ला, नेपाल भाषा माया याइपिं मतिना याइपिं जिपिं थें ज्याःपिन्त झी फुक्कसित चाहिँ छगू लय्ताःगु पति मू खँ हे जुल थ्व चाहिँ। तसकं बांलाःगु खँ याकनं जुइमाः। झी चाहिँ खास त झीगु ला कमजोर धइगु चिज छिं न्हाचः धयादिल, क्वथ्यंक धयादिल, पोलिसी लेभलय् चाहिँ दुहां वनेमाः, पोलिसी लेभलय् मवंतले झीसं छुं नं याये फइ मखु, व चाहिँ गभर्नमेन्ट लेभलया खँ जुल, उकिया लागि यक्व यक्व छितः सुभाय् दु। अले आः झी ई ला यक्व हे वने धुंकल ला, जिं न्हाचः छगू जिं छु धयागु दु धाःसा, छु अगाचा मालं जिं चाहिँ गजूचा लुल धयागु दु ला। देगः मलू नि। देगः लुसा ला झी जे जिल नि, तापाक्क खनीबलय् ला गजू जक खनी दु नि। देगः ला लुइ हे मखु नि। देगः लुसा ला झी ला अहो भाग्य जुल नि ला। झीत आः गजूचा जक खनेमाःगु दु नि। अय्‌जुयाः जिं व भतिचा मोडिफाई यानाः चाहिँ अगाचा लुयाः गजूचा जक लु धकाः धयागु कारण देगःचा ला लुइके बाकि दनि का झीगु थुके। लुइ नं लुइ का, झी थें ज्याःपिं फुक्कसिनं याःबलय् व देगःचा लुया वइ। आः चाहिँ दया शाक्यजुयात जिं फ्लोर बियाच्वना। हला, जिं चाहिँ डाक्टर नारायण राज भण्डारी, छिं चाहिँ गय् सठिक तरिकां तयाबियादिल थौंया इम्पोर्टेन्स व ल्याङ्ग्वेजयात चाहिँ झीसं गय् याना चाहिँ क्रिएट याये फइ मार्केट धकाः। That's really nice. Thank you so much. आः झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन नायः भाजु हला। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया सेन्ट्रलया चाहिँ नायः भाजु सिजन श्रेष्ठजु। वास्तवय् थौंया चाहिँ कन्क्लुजनया लागि छिनाप इनाप यानागु खः, छिं चाहिँ थःगु पति व्याख्या यानादिल, भतिचा झी मिसअन्डरस्ट्यान्डिङ जुल थें च्वं। व ठीक हे जू हला, झीसं चाहिँ याये फु थःथः पाखें थःथः पिसं फुक्कसिनं यानाच्वंच्वन, जिं आः सुनां सु सु नेवाः धकाः चाहिँ जिं आः धयाच्वनाच्वनागु खँ मजुल, झी फुक्कसिनं ताःगु हे खँ खः, जिं उकियात छुं हे जिं आः धयाच्वनेमाःगु खँ मताय्‌का जिं। अय्‌जूगु जुयाः झी हनेबहःपिं दिग्गजत, सःस्यूपिं फुक्कसिनं हे थःगु चाहिँ नेपाल भाषाप्रति चाहिँ च्यूताः तयाः वन। आः थुके चाहिँ लोप जुइन, झीसं चाहिँ गय् यानाः सय्‌केमाः, सीकेमाः धइगु चिज विषयलय् फुक्कसिनं धयादिल हला। झीसं निचोडय् पिकयात झीसं थ्व ज्याझ्वः यानाच्वनागु खः। आः थौं चाहिँ झी ह्यंग्वाः फुक्कं तयाः मि छ्वय्‌के नं सिधल। आः थुके चाहिँ ह्यंग्वाः ग्वानाच्वंतिनि, आः उकिया आँच वइ, तसकं चाहिँ उके चाहिँ भलसा कयाच्वना। व चाहिँ झीगु आः थुके मजुसे नेक्स्ट एपिसोड तक थ्यनीबलय् चाहिँ झीगु छगू चाहिँ डाइरेक्सनय् वने धुंकी। थ्व प्रकारं चाहिँ सिलेबस तयार यानाः चाहिँ वनेगु ज्या चाहिँ झीगु जुइमाः थुके। आः जिं चाहिँ थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन युएसए च्याप्टरया आखिर एज अ मू छ्याञ्जेया चाहिँ रूपय् छिकपिं थन ब्वति कयाच्वंपिं फुक्कसिगु चाहिँ खँ न्यना। आः थुके चाहिँ कन्क्लुड यायेगु लागि चाहिँ जिं हलिं नेवाः दबू अमेरिका कचाया भाजु प्रमेश श्रेष्ठजुयात जिं इनाप यानाच्वना। हला, बासुपजु। दक्वसिबें मध्ये पहिला ला स्वयाच्वनादीपिं दर्शकपिं ला, अडियन्स आः थुलि 3 घण्टा प्लस जुइ धुंकाः नं स्वयाच्वनादीगु दु, रेस्पोन्सपिं छ्वयाच्वनादीगु दु, मखु ला, छिकपिन्सं कयाच्वनादीगु च्यूताः, वया सम्बोधन यायेत स्वयाच्वनागु खः जिमिसं हला, थ्व ई दबू व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन युएसए च्याप्टरया पाखं हला। जिमिगु ज्या धयागु फ्लोर बीगु खः, प्लेटफर्म। जि थःम्हस्यां दय्केगु ला मखु थ्व प्रोग्राम। दय्केगु लागि जिमिसं चाहिँ छु याना धाःसा चाहिँ फुक्क नापं हयाः थन दिग्गजपिन्त नापं हयाः चाहिँ छु धकाः फ्लोर झीसं क्रिएट याये धुन हला। आः वय्कःपिन्सं नापं नं, आः वय्कःपिन्सं नं न्यन, वय्कःपिनिगु नं भिजन दु। So we will just brainstorm थें जुल थौं सेसन मखु ला। सो डिरेक्सन वःगु थें ताय्का जिं। आः छु डिरेक्सन वल, गय् वल, गथे वल, आः थुके चाहिँ हानं what is practical मखु ला। गुगुं चिज छु जुइ धाःसा यक्व हे बांलाःगु चिज नं दइच्वनी, तर some of the time it's not practical. व प्र्याक्टिकलय् वने फइ मखु हला। तर आः व प्र्याक्टिकल, what is practical, अले जिमिके रिसोर्स छु छु दु। आः व रिसोर्स हे सेयर यायेगु लागि चाहिँ आः जस्तै अस्ट्रेलियां दीप्त जु जुल, अथे यानाः झी लन्डन पाखें जुल, नेपाल पाखें जुल, थःपिंके दु एक्सपर्टाइज वा रिसोर्सेस, रिसोर्सेस धायेबलय् तन मन धन ला, स्वंगू हे तन मन धन। Maybe somebody can pitch some money हला, अय् नं जुइफु। अथे यानाः न्हाचः चाहिँ छु धाःसा झी सुनिता जुं खँ ल्हानादिउ, who is a true representative of the young Newahs मखु ला, वय्कलं धयादीगुपति करिकुलम डिजाइनया कन्सेप्ट जुल। अले दक्वसिबें मध्ये धयादीगु छु धाःसा चाहिँ it's time to invest धकाः धयादीगु दु हला। इन्भेस्ट धायेबलय् छु धाःसा चाहिँ जिं गय् यानाः चाय्का धाःसा चाहिँ resource is there, now for mobilizing we need some money धकाः धयागु खँ जू थें जिं ताय्का हला। उकिं जिं विनम्र अनुरोध छु धाःसा चाहिँ थौं स्वयाच्वनादीपिं हला, थ्व प्रोजेक्टय् if you are interested, please join your hand. तन मन धन मखु ला, छिके धन दुसा धन बियादिसँ, मखुसा मन दुसा मन बियादिसँ, मखुसा थःगु भिजनपिं सेयर यानादिसँ, what you can do. जिं थ्व याये फु धकाः झासँ। जिं छु याये धकाः न्यनादी मते जिमिके मखु ला। जिं थ्व सगुचा जिं यानाबी फु, जि वये ज्यू ला धकाः धयादिसँ। We always welcome you हला। थौंया मेसेज व हे जक जुल थें च्वं। आः थुके तार्किक रूपय् वने धुंकाः चाहिँ आः व गय् यानाः इम्प्लिमेन्टेसन जुइ धकाः चाहिँ आः हानं थ्व it's a first programme. आः थथे यानाः झीसं आः मेगु प्रोग्रामपिं नं, if it is necessary, झीसं हे प्र्याक्टिकली गुलि भायबल जू कि मजू थ्व प्रोग्राम सिधये धुंकाः we will be deciding ला। अले थुइत गय् यानाः चाहिँ सेप बीगु धकाः we will be brainstorming again and we will be reaching out to all the experts हला। थुके बाहेक नं मेपिं नं छुटे जूगु दु थन हला। थन एक्सपर्टपिं हयेबलय् उकिया लागि जि आयोजक तर्फं चाहिँ जिं क्षमा फ्वनाच्वना। Hopefully we can reach out to you in our next session or off the air. झीसं खँ ल्हानाः मिटिङय् च्वनाः थुइत सेप बीगु चाहिँ ज्या याये फइ थें च्वं। थुलि धयाः चाहिँ छु धाःसा चाहिँ फुक्क थौं झायादीपिं हला, थ्व रिसोर्स प्यानल, जिं रिसोर्स प्यानल हे धाये हला, झी distinguished people, I really appreciate. Thank you so much हला। यक्व यक्व सुभाय् छिकपिन्त, अले दर्शकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् धाधां थ्व आः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन युएसए च्याप्टरपिं पासापिं लगायत अले थ्व थौं प्रोग्रामयात हेल्प यानाच्वनादीपिं बिहाइन्ड the scene नं यक्व हे झीगु ग्रुप दु। फुक्कसित जिं सुभाय् देछानाः थौं प्रोग्रामयात मोडरेट यायेत हेल्प यानाच्वनादीम्ह भाजु झी वासवराज उपाध्याय, वय्कःयात नं जिं यक्व यक्व जिं सुभाय् देछाना। थुलि धयाः थौंया थ्व EW programme, fourth virtual round table ला। नेपाल भाषा लर्निङया चाहिँ थ्व फर्स्ट खः मखु ला। उके नं झीसं अझ पार्ट 1 धकाः थुके च्यालेन्जेस छु दु ले धकाः उके झीसं चिरफार यायेगु चाहिँ झीसं कोसिस याना हला। उलि धयाः चाहिँ का फुक्क जिं रिसोर्स पर्सनपिन्त नमन याये हला। यक्व यक्व सुभाय् देछाना, दर्शक महानुभावपिन्त फुक्कसित नं जिं यक्व हे जिं thank you धयाः चाहिँ हानं मेगु प्रोग्राम वयेगु सुरसार याये हला। उलि धयाः थौंयात बाय्, सुभाय्।